यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। अर्थात जहाँ स्त्रियन के पूजा होला ओइजा ईश्वर के वास होला। ई संस्कार हमनी के बचपन से ही सीखत आइल बानी जा, ओकर पालन करत आइल बानी जा। पर यही विश्वास, यही भावना के आड़ में कुछ इक्का दुक्का मेहरारू अपनी लालच और महत्वाकांक्षा के पूरा करे खातिर दरिंदा बन जाता लोग। आज के कहानी भारत के पहला महिला सीरियल किलर साइनाइड मल्लिका पर आधारित बा। ये कहानी के मुख्य उद्देश्य रउआ सबके अपराध और अपराधियन के बदलत स्वरूप से अवगत करावल बाटे। तो चली कहानी शुरू कइल जा। कर्नाटक में बेंगलोर के बाहरी इलाका में एगो गांव बा, कागलीपुरा। केहू ना जानत रहे कि कागलीपुरा के रहे वाली एगो मेहरारू अपनी काम से, अपनी खराब काम से ए गांव के नाम बदनाम करे वाली बिया। ये मेहरारू के नाम रहे केम्पम्मा। बचपन से ही केम्पम्मा बहुत झगड़ालू और शरारती स्वभाव के रहली। जब बड़ भइली तो इनका शादी एगो दर्जी से हो गई, जिससे इनके 3 गो लइका भइनो सन। केम्पम्मा चीट फंड के धंधा से जुड़ल रहली, लेकिन चीट फंड के धंधा में केम्पम्मा के बहुत नुकसान भइल और इनका धंधा चौपट हो गई। केम्पम्मा में एगो बड़ा अच्छा चीज रहे कि वो औरत हो के भी जीवन में, समाज में अपनी दम पे कुछ कइल चाहत रहली, कुछ पावल चाहत रहली। पर उनकरी अंदर एगो बहुत खराब चीज भी रहे, वो उनकर आगे बढ़ला के गलत और गैर कानूनी तरीका। और केम्पम्मा के यही खराब हरकत से उनकर मर्द एकदम परेशान रहना। पर केम्पम्मा के ई आदत अच्छा भइला के बजाय दिन ब दिन और बढ़त गई। और जब बात केम्पम्मा के मर्द के बर्दाश्त से बाहर हो गई, तब वो केम्पम्मा के घर से बाहर निकाल दे हम। घर से बाहर निकलला के बाद केम्पम्मा अपन आजीविका चलावे खातिर लोग के घरे झाड़ू पोछा और रसोईया के काम करे लगली। पर अपनी आदत से लाचार केम्पम्मा जहाँ भी काम करस ओहू अपनी हाथ के सफाई से बाज ना आमस। धीरे धीरे केम्पम्मा के लालच और महत्वाकांक्षा खतरनाक मोड़ लेवे लागल। रुपया पैसा के लालच में केम्पम्मा दिन ब दिन अंधा होत गईली और चोरी से हत्या तक पहुंच गईली। केम्पम्मा अपनी शिकार के तलाश में बेंगलोर के मंदिरन के चक्कर काटस और संकट में घिरल दुखियारी औरतन के अपन टारगेट बना लेंस। चेहरा से शांत और दयालु लागे वाली केम्पम्मा वो औरतन के अपनी चिकनी चुपड़ी बात में फंसा लेंस और वो कुल के दुख दर्द और हर संकट के खत्म करे खातिर एगो खास तरह के पूजा करे के उपाय बतावस। केम्पम्मा वो औरतन के सामने खुद के धार्मिक महिला होके के बड़ा सटीक पाखंड करस, जैसे कि उनके सब धर्मशास्त्र और कर्मकांड के ज्ञान होके। बिचारी वो दुखियारी औरतन के लागे कि केम्पम्मा तो कुल के हर संकट, हर दुख से छुटकारा दिलवा दी हन। केम्पम्मा अपन पहला शिकार 19 अक्टूबर 1999 के कर्नाटक के होसकोटे नगर में कैली। उनका शिकार रहली 30 साल के परेशान महिला ममता राजन। केम्पम्मा ममता राजन के अपन परिचय लक्ष्मी के नाम से देली और अपनी मीठ मीठ बात से ममता के अपनी झांसा में ले लेली। केम्पम्मा परेशान ममता के विश्वास दिलैली कि अगर वो ईश्वर पर विश्वास रखियन और धीरज रखियन तो वो ममता के सब दुख दूर कर दिहन। बस एकरी खातिर ममता के एगो पूजा करे के पड़ी। इंसान जब परेशान रहेला तो वो हर दवाई, हर नुस्खा अपनावेला कि केहू तरह से परेशानी ओकरी जीवन से दूर हो जाए। ममता भी उहे कैली। केम्पम्मा ममता से कहली कि उनके एगो मंडला नाम के अनुष्ठान करे के पड़ी, जैसे उनके जीवन के हर कष्ट और बलाई जड़ से खत्म हो जाए। इस सब के बाद केम्पम्मा बड़ी चालाकी से ममता के सामने ये पूजा करे खातिर एगो शर्त रख देली। कहली कि उनके मंडला पूजा के समय एकदम अकेले आवे के बा, परिवार के केहू ना रही, ना केहू जान पहचान के रही, और आवे के बा तो पूरा दुल्हन की तरह गहना गुड़िया पहन के आवे के बा। बिचारी ममता के रत्ती भर भी शक ना भइल कि केम्पम्मा उनकर साथे का करे वाला बाड़ी। 19 अक्टूबर 1999 की रात में मंडला पूजा ममता के घरे रखाई। उस समय शर्त अनुसार घर पर केम्पम्मा और ममता के अलावा केहू मौजूद ना रहे। ममता उस समय कोनो दुल्हन से कम ना सजल रहली। केम्पम्मा ममता के पानी के एगो गिलास देहली और कहली कि पवित्र जल है के पी लो, ओकरी बाद अनुष्ठान शुरू कइल जाई। बेचारी ममता के का पता रहे जौन जल उ पिए वाला बाड़ी उ जल उनकरी कष्ट के ही ना बल्कि उनकरी जीवन के ही खत्म करे वाला बा। ममता उस साइनाइड मिलल जल के बिना कोनो शंका सुभा के गटागट पी गईली और कुछ पल में ही कोनो बिना पानी के मछली की तरह तड़पड़ाए लगली। केम्पम्मा जल्दी से ममता के नाक दबा देली, जैसे ममता के तड़पड़ाहट जल्दी ये शांत हो गई। ममता के मरला के बाद केम्पम्मा ममता के लाश से सब जेवर और कीमती सामान लेके वजह से रफू चक्कर हो गई। साल 2001 में केम्पम्मा कर्नाटक में बिरदी नगर में
यही तरह के एगो अनुष्ठान करावत रहली, पर ओई दिन किस्मत केम्पम्मा के साथ ना देहलस। पीड़िता के यानी केम्पम्मा जोने औरत के शिकार बनेले रहली, वो औरत के केम्पम्मा के करतूत के भनक लाग गई। वो औरत केम्पम्मा के चोरी करत पकड़ लेहलस और चिल्लात घर से बाहर भाग गई। केम्पम्मा से वो औरत के ओकर परिवार बचा लेहलस और केम्पम्मा के पुलिस के सौंप देहलस। केम्पम्मा 6 महीना जेल में रहली, ओकरी बाद जेल से रिहा हो गई। पुलिस अगर केम्पम्मा के केस के सही से जांच पड़ताल कैले रहित, बारीकी से जांच पड़ताल कैले रहित, अपनी रजिस्टर में केम्पम्मा के कत्ल कैला के, गुनाह कैला के स्टाइल कार्यप्रणाली के दर्ज कैले रहित, त आवे वाला समय में कई गो बेगुनाह बच गए रहता सन। काहे कि इ मेहरारू केम्पम्मा आवे वाला समय में इतिहास के पन्ना पर दर्ज होखे वाला रहे। जेल से रिहा भइला के बाद केम्पम्मा 2001 से लेके 2007 के बीच कोनो गुनाह ना कैली, पर ये बात पर यकीन कैल तनी मुश्किल बा। रउआ सबके दिमाग में चलत हुई कि केम्पम्मा के साइनाइड जैसन खतरनाक जहर आखिर मिले कहाँ से। त रउआ से हम पहले ही बतैले रहनी कि केम्पम्मा सुनार के दुकान पे काम करस। सुनार साइनाइड के प्रयोग सोना के शुद्ध करे में, साफ करे में करे न सन। त केम्पम्मा के साइनाइड सुनार के दुकान से मिले। केम्पम्मा के ए मोडस ऑपरेंडी या एक कार्यप्रणाली से मर्डर करे के कारण इनके एगो नाम मिलल, साइनाइड मल्लिका के। केम्पम्मा हत्या कैला के बाद अपन पुरान पहचान जैसे कि नाम, गांव सब बदल लेस। इ नरभक्षी शेरनी ज्यादा दिन शांत ना बैठल, एक बार फिर लालच के उद्वेगलस और 2007 और 2008 के बीच में केम्पम्मा 5 गो कत्ल कर देली। जानकारी के हिसाब से केम्पम्मा के दूसरा शिकार रहली सतनूर जिला के रहे वाली 52 वर्षीय महिला एलिजाबेथ। एलिजाबेथ के कष्ट ई रहे कि उनकर पोती भुला गई रहली, गायब हो गई रहली। अपनी गायब पोती के चलते एलिजाबेथ के जीवन के चैन सुख सब खत्म हो गई रहे। ई बात कहीं से केम्पम्मा के पता चलल। केम्पम्मा एलिजाबेथ के परिस्थिति के फायदा उठा के ये बात के लिए राजी कर लेली कि वो अपनी खास पूजा द्वारा उनकरी पोती के खोज सकेली। अपनी बच्चन खातिर, परिवार खातिर एगो इंसान हर मुमकिन काम करे के तैयार हो जाला। ई तो बस एगो पूजा ही रहे जेमे अकेले शामिल होके के रहे और कोनो दुल्हन की तरह बन के आवे के रहे। एलिजाबेथ भी केम्पम्मा के बहकावा में आ गई। पूजा के इंतजाम कर्नाटक में ही कबलम्मा मंदिर में भइल। केम्पम्मा एलिजाबेथ के साइनाइड मिलल प्रसाद खाए के देली, जेके खैते एलिजाबेथ ममता राजन के तरह ही तड़पड़ा के जल्दी अपन प्राण त्याग देली। रउआ औरत के 2 गो रूप देख लेनी। एगो औरत अपनी पोती खातिर जान तक दे देहलस, जबकि ओहिजा दूसर की जौन की खुद 3 लड़का के माई रहे, पैसा खातिर एगो दुखियारी औरत के बड़ी वहशीपन से, दरिंदगी से जान ले लेहलस। 2 गो हत्या कर लेला के बाद केम्पम्मा अब निडर होके अपन शिकार करे लगी। काहे कि अब तक उनका सब काम बहुत आसानी और बहुत सफाई से हो जाता है। ए बार उनका तीसरका शिकार बनली 60 साल के यशोधम्मा। यशोधम्मा बेचारी दमा से एकदम परेशान रहली। डॉक्टर के दवाई से भी राहत ना मिलल तो केम्पम्मा के सहारा ले ली। केम्पम्मा यशोधम्मा के अपनी बात से ऐसा विश्वास दिला देली कि यशोधम्मा के जीवन से दमा के जड़ से खत्म कर दी। अब बेचारी दमा से परेशान यशोधम्मा के सामने स्वस्थ जीवन के एगो छोटा सा प्रकाश दिखल। वो केम्पम्मा के हर बात माने के तैयार हो गई। केम्पम्मा यशोधम्मा के एगो पूजा करवावे के कहली। यशोधम्मा पूजा खातिर तैयार हो गई। सिद्ध गंगा मठ में पूजा के बहाने केम्पम्मा 60 साल के बीमार यशोधम्मा के प्रसाद में साइनाइड मिला के पिया देहली और यशोधम्मा के दमा से ही ना बल्कि जीवन से ही छुटकारा दिवा देहली। केम्पम्मा के चौथा शिकार 60 साल के मुनियम्मा बनली। केम्पम्मा कत्ल कैला में धीरे धीरे माहिर होखे लागल रहली। मुनियम्मा येलहंका के रहे वाला रहली, वो ईश्वर से जुड़ल रहली। उनकर अधिकतर समय भगवान के भजन कीर्तन में बीते। केम्पम्मा उन्हों के झांसा देके सिद्धलिंगेश्वर मंदिर में बुला के जान से मार देहली। केम्पम्मा के 5वां शिकार भी एगो 60 साल के मेहरारू रहली, जिनकर नाम रहे पिलम्मा। पिलम्मा हेब्बल मंदिर में पुजारी रहली। धूर्त केम्पम्मा पुजारी पिलम्मा से कहली कि ऊ उनकरी मंदिर में सोने के बनल छत्र चढ़ैहन। बेचारी पिलम्मा केम्पम्मा के भोला चेहरा और मीठ और नेक बात पर आ गई और केम्पम्मा के शिकार बन गई। केम्पम्मा के आखिरी शिकार बनली 30 साल के औरत नागवेणी। नागवेणी के गलती बस ई रहे कि ऊ बेऔलाद रहली। उनकर इच्छा रहे कि ऊ एगो लड़का के माई बन जास। केम्पम्मा के तो बस नागवेणी के गहना से मतलब रहे और तब्बे उनके मिल पाई जब वो नागवेणी के जान से मारते थे। बेचारी नागवेणी
केम्पम्मा उनके भी अपनी पहले के शिकार की तरह ही साइनाइड देके बड़ी निर्ममता से मार देहली। पुलिस के मानल बा कि केम्पम्मा के आखिरी शिकार रेणुका नाम के एगो मेहरारू रहली। केम्पम्मा पहले रेणुका के बहन मणि से दोस्ती कैली और मणि के जरिए रेणुका से। रेणुका के गलती ई रहे कि ऊ एगो बेटा चाहत रहली, ना कि बेटी। केम्पम्मा रेणुका के भरोसा दिवैली कि ऊ उनके बेटा दिवा सकेली। ओकरी बाद और औरतन के तरह ही रेणुका भी केम्पम्मा के जाल में फंस गईली। रेणुका 7 दिसंबर 2006 के अपने घर से लापता हो गईली। रेणुका के पति शंकर जौन की उस समय दुबई में रहत रहना, जब घरे लौटना तो 29 दिसंबर 2006 के रेणुका के लापता भइला के रिपोर्ट पुलिस के देना। पुलिस जब खोजबीन कैलस तो रेणुका के लाश एगो मंदिर के कमरा में मिलल। आखिरकार न्याय के दिन आयल। पुलिस के 31 दिसंबर 2008 के एगो खबर मिलल कि जयम्मा नाम के कोनो औरत एगो सुनार के दुकान पर जेवर बेचल चाहती है। पुलिस ओइजा तुरंते दबिश देहलस और जयम्मा के गिरफ्तार कर लेहलस। पुलिस के होश तब उड़ गई जब पुलिस के ई पता चलल कि जयम्मा और क्यों ना बल्कि सीरियल किलर साइनाइड मल्लिका यानी केम्पम्मा है। तलाशी लेहला पर केम्पम्मा के पास से पीड़िता औरतन से लूटल भारी मात्रा में गहना मिला। 2010 में मुनियम्मा और 2012 में नागवेणी के हत्या करे खातिर केम्पम्मा के मृत्यु दंड के सजा मिलल, जेके बाद में बदल के आजीवन कारावास में बदल देहल गई। कई गो औरतन के लापता भइला में भी केम्पम्मा के ही हाथ हो सकेला, काहे कि जौन भी औरत गायब भइली सन ओकुल के कहीं ना कहीं केम्पम्मा से संबंध रहे। 2017 में वीके शशिकला के जेल में पड़ोसी भइला के कारण केम्पम्मा एक बार फिर चर्चा में आयल रहली। अगर रउआ सबके ये वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करी, कमेंट करी, हमारे चैनल के सब्सक्राइब करी और हाँ, घंटिया के दबावल मत भुलाए। नमस्ते।